उहें विकासखंड मुख्यालय लैलूंगा ले महज 3 किलोमीटर के दूरी म ग्राम खम्हार के क्रेशन मशीन के ऊपर मोड़ के पास अज्ञात वाहन ह स्कूटी म सवार ग्राम चोरंगा निवासी श्यामलाल चौहान अउ ग्राम पंचायत चोरंगा के रोजगार सहायक प्रियंका राठिया, जेन ह तहसील ऑफिस लैलूंगा कोई काम बर गए रहिस, उमन अपन घर चोरंगा वापस होवत रहिस, जेन ला अज्ञात वाहन ह बड़े ही बेरहमी के साथ आदमी अउ स्कूटी सहित रौंदत हुए जोरदार टक्कर मार दिस। टक्कर अतेक जोरदार रहिस के स्कूटी के परखच्चा उड़ गए, जेखर ले बाइक सवार ग्राम चोरंगा के उप सरपंच के पति श्यामलाल चौहान के मौका म ही मौत हो गइस अउ रोजगार सहायक प्रियंका राठिया गंभीर रूप ले घायल हो गइस, जेला तत्काल 108 के मदद ले लैलूंगा अस्पताल पहुंचाए गइस, जेला डॉक्टर के टीम ह रायगढ़ रिफर कर दिए हे।